जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बढ़बो। राजनांदगांव गंडई क्षेत्र म चिटफंड कंपनी म अपन मेहनत के पूंजी ल जमा करइया लोगन मन बर अपन पइसा वापसी के बात ल लेके अच्छा खासा उत्साहित दिखत हे। फेर रिफंड के आवेदन दिए बर लोगन ल हलाकान होना परिस। चिटफंड कंपनी म निवेश करइया निवेदक ले आवेदन के अंतिम दिन तहसील कार्यालय म निवेदक मन के अच्छा भीड़ देखे ल मिलिस। अपन खून पसीना के कमाई ल लोगन ए उम्मीद के साथ चिटफंड कंपनी म रुपया ल जमा करे रहिस के एक निश्चित समय के बाद रकम दोगुना हो जाही। शासन के नियम ल दरकिनार कर चलाए गए चिटफंड कंपनी के ऊपर अंकुश लगाए गए रहिस, जेकर बाद चिटफंड कंपनी मन म रकम लगइया आम जनता ल करोड़ों रुपया के नुकसान झेलना पड़िस। शासन द्वारा ए ओर पुनः नवा पहल करत हुए निवेशक मन से आवेदन मंगवाए जात हे। दिनांक 6 अगस्त तक निवेदक मन ले आवेदन मंगवाए गए हे, जेन म गंडई एसडीएम कार्यालय म निवेदक मन के अच्छा खासा भीड़ देखे ल मिलिस। कंपनी के एचबीएल में जमा करत रहेन पैसा, वो पैसा नहीं मिल पात हे। सरकार ह देबो को किहिस हे, तो एक रास्ता निकाले, सो फार्म ल हम जमा करे बर आ रहे। हम सालाना में 2790 रुपया पटात रहेन हमन। तो हमर 6 साल के टारगेट ह पूरा हो गिस हे, अभी तक के मिलेच नहीं। हम 2008 के जमा करत रहेन। तो कितना मिलही आप ला कहिके बताए गे रहिस हे? हमला बोले रहिस हे 27,000। 27,000। हाँ। जमा कतेक करे रहे हो आप? जमा कर रहे हैं हम सालाना 2790 रुपये करत रहे हैं। सरकार की तरफ से एक अच्छी पहल की जा रही है कि लोगों को जितने भी नुकसान हुआ है चिट फंड कंपनी को, उनका मुआवजा दिलाए। तो इसी उम्मीद से हम लोग भी आए हैं यहाँ कि पूरा दस्तावेज लेके यहाँ जमा कर रहे हैं शासन के निर्देशानुसार। और उम्मीद भी हम यही लगा रहे हैं कि शासन जल्द से जल्द ये जो हमारी डूब चुकी है पैसा, जिसको हम भुला चुके हैं, वो शासन हमें दे देगी। क्या अभी आपको पावती दिया जा रहा है? नहीं, अभी हम फॉर्म जमा कर रहे हैं। फॉर्म जमा करने के बाद तो सिर्फ फॉर्म दिया जा रहा है, वो पावती दे नहीं रहे हैं। उनका कहना है कि फॉर्म में कहीं भी पावती का वो जिक्र नहीं है, तो हम लोग फॉर्म में पावती नहीं दे पाएंगे। आप इस कंपनी की वजह से बहुत हितग्राही भी परेशान है, काबर कि ओकर पसीना के कमाई अभी डूब चुके हैं। बहुत सारा कंपनी उठ के भागे गए और ये तो पूरा अपने नांदगांव जिला नहीं, पूरा छत्तीसगढ़ में सिलसिला जारी है। और ये जो भूपेश सरकार अभी जो करत हे, कहीं ना कहीं ये मुद्दा ला बीजेपी शासन जब रमन सरकार के रहिस, वो समय भी उठाए रहिस हे। वो समय ये मुद्दा सिर्फ दब गए, तो लोगन ला ये लगत हे कि कहीं ना कहीं अभी पिछले सरकार जैसे ये मुद्दा हा ना दब जाए।